माता के पूजा करके सीता जी आगे। एती राम अउ लक्ष्मण जइसे सीता जी ल देखे हे ना, त गुरु जी कर गिन, त जाके आज्ञा मांगे लगे, "गुरु जी, ये जनकपुरी ल हमन दर्शन करतेन, देखतेन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, "ले ठीक हे, जल्दी आ जाव, हे नी, तहन फेर स्वयंवर में जाना हे।" राम अउ लक्ष्मण दोनों झन निकल गे अउ नान नान लइका मन ला संगवारी बनाइन। "चलो न भइया, तुंहर जनकपुरी ल घुमा दूहूं जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम अउ लक्ष्मण दोनों झन नान नान लइका मन घुमात हे, "चल ना, एती ल जाबो तहन अइसे आबो।" हे नी, नान नान लइका मन ला संगवारी बनाइस भगवान। अउ जइसे गली में चले जात हे ना, त जनकपुरी ल सजाए हे ददा। जे देखे राम अउ लक्ष्मण ला, ते कन्या मन मोहित हो जाए। वहाँ छत ले कुदइया रहिन कई झन तो। भगवान ला देख के, "मैं एकरेच बर जाहूं दई, मैं मरिच जाहूं," कथे। भगवान कथे, "हाँ, हाँ, झन मर। ये जनम में केवल सीता च ला वरन करहूं मैं, अगले जनम में तुमन तो मोर सखी बनहू।" हाँ, उही 16,108 पटरानी ना, त जनकपुर में छोकरी मन हा भगवान ला देख के मोहाय रहिन, उही ला मन ला वरदान दिस, "देखाव, ये समय केवल सीता जी ले वरन करहूं मैं, अगले जनम में द्वापर युग में तुमन मोर पटरानी बनहू।" सब ला आशीर्वाद दिस। ये जनकपुर के जतका छोकरी रहिन, सब मोहा गे रहिन भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आवत हे जी रघुवन के रूप ला देख के मुग्ध हे गा। जतका जवान कन्या हे, तेमन सब मने मन भगवान ला, हाँ, आराधना करे लगे, "प्रभु, हम आप ला पति रूप में वरन करना चाहत हन।" भगवान सबके इच्छा ल पूरा करे लगे। "ये जनम में केवल सीता जी ल ही वरन करहूं, अगले जनम में सब मोर, हाँ, रानी बनहू," कहिके आशीर्वाद दे लगे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनकपुर भ्रमण करिन हे, ओकर बाद राम लक्ष्मण गुरु के शरण में आए लग गे। हाँ, ग्राम पंचायत विश्वामित्र के साथ में एमन पहुंचे लग गे स्वयंवर के जगह में ददा। उही कर धनुष माढ़े हे, जे, हाँ, पिनाक धनुष हे काकर, शिव जी के धनुष। अउ ओमे काकर निवास हे? दधीचि के आत्मा के निवास हे। एकरे सेती ओकर वजन बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब राजा बइठे हे, बड़े-बड़े राजा महाराजा मन। रावण अउ बानासुर घलोक आए रहय। काबर? ओला शिव जी बताए रहय, "देख रे, ये धनुष ला जे टोरही ना, उही तोला मारही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण देखे बर आए हे, रहा तो ये धनुष ला भंजन कोन कर सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जानत हे रावण, एक घांव प्रयास करके देख डारे, तीन-तीन धरती के वजन हे, उठाए त नी सकिस वो, हे नी? त वो देखे बर आए हे, रहा तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला भंजन करही त मोर मरइया हे। सब राजा मन बइठे हे, जनक जी बइठे हे, ऐलान करे लगे, "देखाव, हे नी, ये धनुष ला जे प्रत्यंचा चढ़ा दिही भइया, उही हा मोर बेटी के वर होही, जयमाला ओकरे गला म पड़ही।" सब राजा मन सुनाव, अइसे किही तब तो अपन अपन बल के, हाँ, बल देखात हे गा उहाँ, 10-10 हजार हाथी, हे नी, के बल वाला मन सब रहय उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10-10 हजार राजा मन उहाँ जाके ओला उठाए, 10-10 हजार आदमी हा पृथ्वी के वजन ला उठाए सकबे? तीन पृथ्वी के वजन, वो तो एक पृथ्वी के बात अलग हे, ओमे तीन पृथ्वी के वजन हे, तेला कोन उठाए सकही बता? ओमे साधु के आत्मा हे, जीव पर गे हे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा राजा ओला भंजन करही त ओ साधु ल मुक्ति थोरे मिलही। ये कारण हे एकर सेती वो धनुष तिल भर नी टरे गा। राजा जनक ल फिकर हो गे हे, भगवान, मैं प्रतिज्ञा करेंव, अउ जतका भारतवर्ष के राजा हे तेमन सब आए हे, लेकिन कोनो एला तिल भर टारे नी सकत हे, कइसे करांव? तब विश्वामित्र कहे लगे, "राम, ते जा बेटा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो राम जी गुरु प्रणाम करिस अउ जाके वो शिव धनुष हे तेकर प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु, हाँ, तोर आशीर्वाद होही ते धनुष उठे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई काम करत हो, भले अपन में बल हे, हे नी, ज्ञानवान रथे, बुद्धिमान रथे, बलवान रथे, वो अपन आप ला कभी दिखावा नी करे, वो बिल्कुल नम्रता रही, विनम्रता रही। कइसे? प्रणाम करे लगे भगवान, चाहतिस त ओला अइसने उठा के फेंक देतिस, लेकिन नहीं, प्रणाम करे लगे शिव जी धनुष हे, एमे आत्मा के निवास हे, दधीचि महात्मा के। प्रणाम करे लगे, वो तो कतका जुआन छी दे कहिके वो साधु मरत रहे गा, वो धनुष में रहे रहे वो असकटा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे भगवान वो धनुष ला अइसे उठाइस हे, कइसे उठा दे रही दादा, पड़ंग ले टूट गे वो धनुष। वो टूटत कोनो नी देखे, अतका पलक उठाते, वो तो ओमे आत्मा के निवास रहिस, पड़ंग ले टूट गे धनुष। हाँ, राम सरकार के जय बोलाए लग गे गा। हाँ, राम सरकार की जय हो, जय हो, कोनो ले चढ़ात नी देखे, पलक झपकते टूट गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टूटिस हे, सब राजा मन अकबका गे। रावण कथे, "चल, चल, अब नी रहंव ददा इहाँ। ये टोरइया ई हरे, अब एकरे हाथ में मोर मौत हे।" वो जान डारिस रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानासुर अउ रावण दोनों झन टरक दिन उहाँ ले। ये दोनों शिव जी के चेला हे, अउ शिव जी कहे हे ते अकाट्य हे। ये बानासुर के 1000 हाथ, 5500 हाथ एक एक डहर, शिव जी वरदान दे हे ओला। नानमुन वरदान हे गा। बड़ा उटपुटांग उटपुटांग वरदान देवइया। इहाँ एके ठन हाथ हे तेकर, एला फिटिंग ला बने नइ बनाए सके टेलर ह। अउ 5500 हाथ रहिस होही ते काला कइसे सिलत रहिस होही कथे। एकरे सेती तो मन दंग दंगा रहय। पहिली जादा डकना, जकना वाला मन कहाँ कपड़ा लत्ता, इसने दंग दंगा रहा। वो टेलरे नइ बने हे, उसने सिलइया तब कइसे करबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण चलते चलिस, एती धनुष टूटिस हे, परशुराम के तपस्या टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहले पहर में आप ला बता रहे हों, शिव जी कहे रहा, देख बेटा, तोर मातृ हत्या कट जाही। कइसे? एती धनुष ह टूटही अउ तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहां तोर मातृ हत्या कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष टूट गे, अउ धनुष टूटिस तब तो आइस गा ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी ललिया हे, फरसा ल धर के पहुंचिस हे, धनुष ल टोरइया कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरजत पहुंचे लगे परशुराम, अरे क्रोध में भर कर, से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर परशुराम फरसा लेके पहुंचे लगे, त आहे त भगवान बर फरसा धर के नइ आए हो, वो तो लीला बताए रहिस हे। शिव जी गुरु दक्षिणा मांगे हे, देख परशुराम, वो धनुष टूटही ना, त दशरथ महाराज ला निमंत्रण नइ मिले रहिस उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी नेवता नइ दे, दो कारण बताए रहे वो समय दूसरा पहर, काबर नेवता नइ दे हे कहि, अउ बिना निमंत्रण के आ हे कहि के कई झन राजा मन ये बात ला उल्लंघन करे ल धरही, त ते आबे उहाँ, अउ ते आके खड़े हो जाबे नहीं, त का कोनो राजा में हिम्मत नहीं हे कि तोर खिलाफ ओमन काम कर सके। काबर? 21 बार छतरी से बिहीन कर दे हे धरती ला। परशुराम नानमुन नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा बाम्हन अउ परशुराम बाम्हन में अंतर हे। दूसरा बाम्हन मन पूजा पाठ करे, ये छकाछक पूजइया हे। कइसे? वो दई असन ला काट दिस अपन भाई मन ला, दूसरा ला का समझही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फरसा धर के पहुंचिस परशुराम, ये धनुष ला टोरने वाला कोन हे? हे नी, मोर शिव जी के धनुष ला टोरे कोन हे? अइसे किहिस, सब थरथरा गे, बस, ये टोरइया नी बांचे भइया, कहाथे। सब अउ राजा रहय ते मन ह, बने करेन भइया, हमर हाथ में नी टूटिस ते। टूट जातिस ते हमरे पुजवन पर जातिस, कहाथे। सब राजा मन थरथरात हे, ये आहे ते अलकरहा हे। वह 21 घांव छतरी से बिहीन कर दे हे धरती ला। वो जेला पाथे तेला कटइया चेनी समझे। ये बाबा अलग बाबा हे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंव सांव नहीं, जनक जी हाथ जोड़ के खड़े हो गे। सब राजा मन सकपका गे, कोई कुछ नहीं बोलत हे। बोलो, ये धनुष ला भंजन करने वाला कोन हे? बोल। तब तो राम जी खड़े हो गे गा, हे नी, तोरे दास हंव महाराज, हे नी, तोरे दास हंव जे धनुष ला टोरे, ये धनुष ला टोरने वाला कोन हे बता? अउ कहातेच हे, मैं तोरे दास हरंव, मोरे से टूट गे, अइसे कहि के, अउ घेरी बेरी कड़किस नी, लखन लाल कड़क गे, तो सांप के अवतार हे, सों सों, हे नी? केहे लग गे महाराज, हे नी, सरहा असन धनुष ह टूट गे, तेकर बर वह कई घांव तमकत हते। हमन नान नान लइका रहेन ते अइसने अइसने कतको धनुष ला टोर देन। अउ कोनो नी बोलिन, अउ सर गे रिहिस हे, कांप के माढ़े रिहिस हो, वो तो टोरे नी लागिस, धरिस अउ पड़ंग ले टूट गे। तेकर बर ते वहाँ, हे नी, वहाँ फरसा धर के आए हस। केहे लग गे, "अरे, मेरा नाम परशुराम है।" अइसे किहिस गा। त मैं दूसरा नाम कहि थोरे कहाथों भाई, अइसे कहा हे लखन लाल। लखन लाल ओकर सन बिजली लागे लग गे। कइसे? नान नान में रहेन त कतको धनुष ला टोर देन, ते कोनो हमला बोलिस नहीं। ये सरहा असन धनुष ह टूट गे, तेकर बर ते फरसा धर के आ गे। अउ घेरी बेरी कहाथस, "किसने इस धनुष को तोड़ दिया?" बड़े भइया टोरिस हमर। अउ कहाथे, "मैं तोर दास हों कहि, टोरे हों कहि।" अइसे किहिस गा, "अरे, हमसे जुबान लगाता है।" परशुराम अउ लखन लाल के ठस गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध बढ़ गे लखन लाल के, "ये धनुष ला कथस, अगर मैं चाहूं ते धरती ल गेंद असन उछाल दूहूं," किहिस लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहू क्रोधी, वहू क्रोधी, यहू तो सोन शेष नारायण हे, सों सों हे तेहू हरे, यहू सुने नहीं काकरो ला। "ते नानचन धनुष ला कथस महाराज, अगर मोर बस चले ना, ते धरती ला फुटबॉल असन खेल दूहूं, गेंद असन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, दूध के दांत टूटे नहीं हे, अब बड़े बड़े बात करथस कहि परशुराम कहाय, हे नी? बात ठन गे ददा इंकर में, राम सरकार कथे, "हाँ, विवाद करबो त नी बने।" केहे लगे, "प्रभु, ये छोटे लइका हे, हे नी, एकर बात ला ध्यान मत दे, मैं तोरे दास हंव, हे नी, जे धनुष ला टोर डारे हंव, हाँ, मोर नाम राम हे अउ तोर नाम परशुराम हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर नाम राम हे, मैं छोटे हंव, अउ तोर नाम परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब विनम्रता से हाथ जोड़िस ना, परशुराम समझ गे, बस, इही हरे जेकर दर्शन करे से मोर मातृ हत्या कटही। शंकर जी कहे हे, "धनुष टूटही अउ तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही।" हाँ, परशुराम फरसा ल छोड़ दिस अउ हाथ जोड़ लिस, "प्रभु, हे नी, तिही अवतार ले दुनिया ल तारे बर, आज मोर पाप ल ते हनन कर दे, मोर माता हत्या लगे रही तेला, हे नी, हनन कर," कहिके इंकर में मने मन में बात होए लग गे। परसुराम हाथ जोड़िस तहन सब राजा मन के हाथ नारी जुड़ा गे। हे भगवान, हमन तो एला छक ले दिही कहत रहेन यार, ये तो टोरइया के पाँव परथे, यहू नानमुन नइ हे ददा। जे आज तक परसुराम काकरो प्रणाम नइ करे, 21 बार छतरी से दुनिया ल बिहीन कर दिस, ते परसुराम फरसा ल छोड़ के ये नानचन लइका के पाँव परत हे, अइसे किहिस गा, त यहू नानमुन पावरफुल नइ हे। हे नी, 10-10 हजार राजा वो एला तिल भर टारे नइ सकिस, कतका जुवान पड़ंग ले टोर दिस हे। त यहू पावरफुल हे। हव, अउ ओकर ले जादा पावरफुल ये हे नानचन, जे वह धरती ल फुटबॉल सही खेल दूहूं कथे ददा। ये मन कहाँ के जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विश्वामित्र कहे लगे, प्रभु, परसुराम ल बताए लगे, राजा राम दशरथ महाराज अयोध्यापुरी के, दशरथ के ओकर, हाँ, बड़े बेटा, एक नाम राम हे। ए लक्ष्मण हे, मोर शिष्य हे, किहिस नी। तब परसुराम प्रणाम करिस अउ सभा ल चलते चलिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया।